अस्सलाम वालेकुम। तो क्या 2026 में पाकिस्तान में ड्राइविंग लाइसेंस बनवाने का सोच रहे हैं? अगर हाँ, तो बिल्कुल सही जगह आए हैं। इस गाइड में हम एक-एक कदम बिल्कुल आसान ज़बान में समझाएंगे। चलें शुरू करते हैं एक चौंका देने वाली हकीकत से। क्या आपको अंदाज़ा है कि पाकिस्तान में हर साल, जी हाँ, हर साल 12,000 से ज़्यादा लोग सड़क हादसात में अपनी जान गंवा देते हैं। नेशनल हाईवेज एंड मोटरवे पुलिस के मुताबिक इसकी एक बहुत बड़ी वजह जानते हैं क्या है? मुनासिब ट्रेनिंग का ना होना और बगैर लाइसेंस के गाड़ी चलाना। तो ये सिर्फ कोई आम सादत नहीं है, बल्कि ये एक संगीन हकीकत है जो हमें बताती है कि सही तरीके से लाइसेंस हासिल करना कितना कितना ज़रूरी है। और इसी संगीन मसले को समझते हुए वेरी प्रोफेशनल यूट्यूब चैनल के माहिरीन ने, जो कि ज़िंदगी की पेचीदा चीज़ों को आसान बनाने के लिए मशहूर हैं, ये मुकम्मल गाइड तैयार की है ताकि आप ना सिर्फ कानूनी तौर पर बल्कि महफूज तरीके से भी सड़क पर आ सकें। तो आज हम किन मराहिल से गुजरेंगे, जल्दी से देख लेते हैं। सबसे पहले हम बात करेंगे लर्नर परमिट की, फिर देखेंगे तैयारी कैसे करनी है। उसके बाद असल इम्तिहान यानी थ्योरी और प्रैक्टिकल की बारी आएगी, और आखिर में फीस और लाइसेंस की डिलीवरी से लेकर तमाम ज़रूरी मालूमात और राब्तों पर बात होगी। तो चलें सफ़र का आगाज़ करते हैं। सबसे पहला और सबसे अहम कदम है लर्नर परमिट। ये समझ लें कि ये सड़क पर कानूनी तौर पर प्रैक्टिस करने का आपका पास है। इसके बगैर तो गाड़ी चलाने का सोचा भी नहीं जा सकता। अच्छा, अप्लाई करने से पहले कुछ चीज़ें पक्की कर लें। एक छोटी सी चेकलिस्ट बना लेते हैं। क्या उम्र 18 साल है? ठीक है। शनाख्ती कार्ड यानी CNIC वैलिड है? बहुत खूब। अगर उम्र 50 साल से ज़्यादा है तो एक डॉक्टर से मेडिकल सर्टिफिकेट भी लगेगा। और सबसे ज़रूरी बात, जिस्मानी तौर पर फिट होना, मतलब नज़र बिल्कुल ठीक हो, चाहे ऐनक के साथ ही क्यों ना हो, और खुदा न खास्ता कोई ऐसी दिल की बीमारी ना हो जो ड्राइविंग के दौरान खतरा बन सके। और अब आती है सबसे अच्छी खबर। वो लंबी लंबी लाइनों में लगने का ज़माना अब ख़त्म हो गया है। अब तकरीबन सब कुछ ऑनलाइन है। करना क्या है? बस अपने सूबे की लाइसेंसिंग वेबसाइट यानी DLIMS पोर्टल पर जाएं, अपना अकाउंट बनाएं, अपनी तफसीलात डालें और डॉक्यूमेंट्स अपलोड कर दें। सिस्टम आपको एक PSID नंबर देगा, यह आपका पेमेंट ID होता है, जिसे आप घर बैठे किसी भी बैंकिंग ऐप या मोबाइल वॉलेट से अदा कर सकते हैं। और जैसे ही पेमेंट हुई, आपका लर्नर परमिट फौरन डाउनलोड के लिए तैयार हो जाएगा। है ना कमाल की सहूलत? चलें जी, लर्नर परमिट तो हाथ में आ गया, मुबारक हो। लेकिन यहाँ से असल काम शुरू होता है, यानी तैयारी का दौर। ये वो 42 डेज़ हैं जो फैसला करेंगे कि आप टेस्ट पास करते हैं या नहीं। कानून कहता है कि लर्नर परमिट मिलने के बाद आपको कम से कम 42 दिन इंतज़ार करना लाजमी है। अब ये सिर्फ कोई इंतज़ार का वक्त नहीं है, बल्कि ये वो कानूनी मोहलत है जो आपको दी गई है ताकि आप अच्छी तरह सीख सकें, प्रैक्टिस कर सकें। तो इस वक्त का जितना अच्छा इस्तेमाल करेंगे, कामयाबी के इम्कानात उतने ही रोशन होंगे। तो सवाल ये है कि इन 42 दिनों में करना क्या है। यहाँ एक प्रो टिप है। थ्योरी के लिए कहीं और जाने की ज़रूरत नहीं, बस ट्रैफिक पुलिस की ऑफिशियल कोड बुक उठा लें और उसे अच्छी तरह पढ़ें। सारे इशारे, सारे कानून सब समझ लें। और जहाँ तक प्रैक्टिकल की बात है, तो उन चीज़ों पर ख़ास तवज्जो दें जहाँ अक्सर लोग फेल होते हैं, जैसे कि गाड़ी को पैरेलल पार्क करना, और ख़ास तौर पर सबसे मुश्किल L शक्ल वाले ट्रैक पर रिवर्स करना। अच्छा, ट्रैफिक इशारों में एक बहुत अहम फ़र्क है, उसे समझना ज़रूरी है। एक होते हैं लाजमी निशान, जैसे कि ये यू टर्न मना है वाला। ये एक हुक्म होता है, अगर आपने इसकी खिलाफ वर्जी की तो जुर्माना हो सकता है। दूसरे होते हैं इंतबाही निशान, जैसे ये वाला, आगे सड़क तंग है। ये आपको आने वाले खतरे से आगाह कर रहे हैं। थियरी टेस्ट पास करने के लिए इन दोनों का फ़र्क जानना बहुत बहुत ज़रूरी। तो 42 दिन की मेहनत और तैयारी के बाद आखिरकार वो दिन आ ही गया, असल इम्तिहान का दिन। ये टेस्ट 2 हिस्सों में होता है। पहला कंप्यूटर पर थियरी टेस्ट और दूसरा जाहिर है ड्राइविंग का प्रैक्टिकल टेस्ट। चलिए ज़रा तफसील से देखते हैं कि इनमें होता क्या है। थ्योरी टेस्ट अब कंप्यूटर पर होता है। आपके पास 10 मिनट होंगे और कुल 20 सवालात आएंगे। अब यहाँ एक चीज़ समझने वाली है। 10 सवाल होंगे ट्रैफिक इशारों के, और उनमें से आपको 9 लाजमी ठीक करने हैं, यानी सिर्फ एक गलती की गुंजाइश है। बाकी 10 सवाल होंगे ट्रैफिक कवानीन के, जिनमें से 7 ठीक करने ज़रूरी हैं। तो इससे क्या पता चलता है कि इशारों पर आपकी गिरफ्त बहुत मजबूत होनी चाहिए। चलें, थ्योरी तो आपने पास कर ली, अब बारी है प्रैक्टिकल टेस्ट की। ज़रा सोचिए,
پریکٹیکل ڈرائیونگ ٹیسٹ کا وہ کون سا حصہ ہے جہاں سب سے زیادہ لوگ فیل ہو جاتے ہیں؟ کیا لگتا ہے؟ جی بالکل، یہ ہے ایل شکل میں ریورس کرنے کا مرحلہ۔ اس میں ہوتا یہ ہے کہ آپ کو گاڑی ایک ایل کی شکل میں بنے ٹریک پر آگے لے جانی ہوتی ہے اور پھر اسی راستے سے بغیر کسی کھمبے یا کون کو چھوئے واپس لانی ہوتی ہے۔ یہ آپ کی گاڑی پر کنٹرول اور فاصلے کے اندازے کا اصل امتحان ہے۔ اس کی جتنی مشق کر لیں اتنا کم ہے۔ بہت بہت مبارک ہو، آپ نے ٹیسٹ پاس کر لیا۔ لیکن ٹھہریں، عمل ابھی مکمل نہیں ہوا۔ اب بات کرتے ہیں آخری کچھ انتظامی مراحل کی، یعنی فیس کتنی ہوگی اور آپ کا لائسنس کارڈ آپ تک پہنچے گا کیسے۔ اگر ہم پنجاب کی بات کریں تو 2026 کے اندازے کے مطابق فیس کچھ اس طرح ہوگی۔ موٹر سائیکل کے لیے سارے چارجز ملا کر کل خرچہ تقریباً 930 روپے آئے گا، اور اگر کار یا جیپ کا لائسنس ہے تو یہ رقم تقریباً 1830 روپے ہوگی۔ اچھی بات یہ ہے کہ اب سب کچھ پہلے سے ہی واضح ہوتا ہے، کوئی چھپے ہوئے چارجز نہیں ہوتے۔ اب ذرا سندھ کا فیس سٹرکچر بھی دیکھ لیتے ہیں تاکہ آپ کو صوبوں کا فرق بھی سمجھ آ جائے۔ سندھ میں 5 سال کے لائسنس کے لیے موٹر سائیکل کی کل فیس تقریباً 1060 روپے اور کار کی فیس 1660 روپے کے قریب ہے۔ یہاں آپ دیکھ سکتے ہیں کہ کچھ فکسڈ چارجز جیسے لیمینیشن اور نادرا ویریفیکیشن وغیرہ الگ سے شامل ہے۔ تو اس سے یہ پتہ چلتا ہے کہ اپلائی کرنے سے پہلے اپنے صوبے کا فیس سٹرکچر چیک کرنا کتنا ضروری ہے۔ اور یہاں ایک اور زبردست بات، کیا آپ کو معلوم ہے کہ اب آپ کو اپنا لائسنس کارڈ لینے کے لیے بار بار دفتر کے چکر نہیں لگانے پڑتے؟ جی ہاں، ٹیسٹ پاس کرنے اور فیس جمع کروانے کے بعد آپ کا نیا اسمارٹ کارڈ لائسنس کوریئر کے ذریعے سیدھا آپ کے گھر کے پتے پر پہنچا دیا جاتا ہے۔ یہ واقعی ایک بڑی سہولت ہے۔ چلیں اب ہم اپنے آخری اور شاید سب سے اہم حصے کی طرف آتے ہیں۔ یہ وہ حصہ ہے جہاں آپ کو تمام سرکاری ذرائع کے لنکس ملیں گے تاکہ آپ ہمیشہ اپ ٹو ڈیٹ رہ سکیں۔ یہ سلائیڈ بہت اہم ہے۔ میری صلاح ہے کہ اس کا ایک اسکرین شاٹ لے کر رکھ لیں۔ یہاں پاکستان کے تمام صوبوں اور علاقوں کے آفیشیل ڈرائیونگ لائسنس پورٹلز کی فہرست ہے۔ یاد رکھیں، کسی بھی غیر سرکاری ذریعے یا ایجنٹ پر بھروسہ کرنے کے بجائے ہمیشہ ان آفیشیل ویب سائٹ سے ہی معلومات لیں۔ اس طرح آپ کسی بھی قسم کے فراڈ یا غلط معلومات سے محفوظ رہیں گے۔ اور جاتے جاتے یہ رہیں آج کی آخری پرو ٹپ۔ پنجاب اور سندھ نے اب ای لائسنس کی سہولت بھی شروع کر دی ہے۔ یہ کیا ہے؟ یہ آپ کے لائسنس کی ایک ڈیجیٹل کاپی ہے جسے آپ اپنے فون میں سیو کر سکتے ہیں۔ تو اگر کبھی آپ اپنا کارڈ گھر بھول بھی جائیں تو یہ ڈیجیٹل کاپی ٹریفک پولیس کو دکھانے کے لیے قانونی طور پر مانی جاتی ہے۔ ایک ضروری بات نوٹ فرما لیں، اس گائیڈ میں جو بھی معلومات دی گئی ہیں وہ سال 2026 کے لیے عمومی رہنمائی کے لیے ہیں اور 2025 کے آخر تک دستیاب ڈیٹا پر مبنی ہیں۔ فیس اور قوانین وقت کے ساتھ بدل سکتے ہیں، اس لیے ہماری پرزور گزارش ہے کہ ہمیشہ اپلائی کرنے سے پہلے سرکاری پورٹلز کو ضرور چیک کر لیں۔ اور یاد رکھیں، زندگی کے اہم فیصلے کرنے کے لیے صرف اس گائیڈ پر انحصار نہ کریں۔ اگر آپ کو یہ گائیڈ پسند آئی اور آپ چاہتے ہیں کہ زندگی کی ایسی ہی مزید پیچیدہ چیزوں کو ہم آپ کے لیے آسان بناتے رہیں تو ویری پروفیشنل کے یوٹیوب چینل کو سبسکرائب کرنا نہ بھولیے گا۔ تو اب جبکہ لائسنس حاصل کرنے کا پورا طریقہ کار آپ کے سامنے واضح ہے، ایک سوال ذہن میں آتا ہے، کیا پاکستان کی سڑکیں محفوظ اور قانون کے مطابق چلنے والے ڈرائیوروں کی اس نئی نسل کے لیے تیار ہیں؟ اس پر ضرور سوچیے گا، کیونکہ یاد رکھیں، محفوظ ڈرائیونگ صرف ایک لائسنس کا ٹکڑا نہیں بلکہ ایک بہت بڑی ذمہ داری ہے۔